आप जम्मो संगवारी मन ला आज के जय जोहार, राम राम। त कइसे हे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आप मन के नवरात्रि अउ दशहरा कइसन ह गइस? हमर डहर तो ऐसे बढ़िया रहिसे, बढ़िया बीच बीच म पानी घलोक गिरत रहिसे। अउ का बोलथे, ए साल दू दिन ले मतभेद रहिसे कि मतलब कई जगह साते आठे ला एक दिन मनाइन हे, त कई जगह आठे नवमी ला एक दिन मनाइन हे। त आप मन के गांव तरफ कोन दिन ला मतलब एक दिन मनाया? अउ का बोलथे, आप मन के गांव तरफ जैसे दशहरा वगैरह के दिन नाच होथे कि नहीं? हमर गांव लगभग 30 किलोमीटर दूरिहा पोड़ी कथे, वहाँ कोरबा जिला म पड़थे। त उहाँ ला दशहरा के दिन नाच होथे, त कंचन जोशी के नाच आ रहिसे, त लड़ाई झगड़ा हो गे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, नाच वगैरह आथे, त लड़ाई झगड़ा हो जाथे कि नहीं? अउ संगवारी हो, जैसे ही है ना, कोखरो घर होय, चाहे हमर घर होय, चाहे तुंहर मन के घर होय, त कोनो पहुना आथे, त मतलब जनसंख्या तो बढ़ जाथे, अउ का बोलथे, कांव कांव होथे, मतलब हल्ला ज़्यादा होथे, अउ मजा भी आथे। त वैसन हे, हम मैया जी हमर गांव म विराजमान रहिस, त बढ़िया नौ दिन ले जस गीत बजत रहिसे, मतलब बाजा म ओतके मतलब गात बजात रहिन हे, नगाड़ा, मांदर, मृदंग, हारमोनियम, तबला, डुग्गी के साथ म। त मतलब थोड़ा बढ़िया रौनक भी रहिसे। अउ जैसे ही जथे कोई भी मेहमान त सुन्ना लागथे, पहुना जथे त सुन्ना लागथे, त उसने सुनसान लागत हे अब। अउ आए वाले मतलब ये दीपावली म लक्ष्मी चाहे काली बैठारथे कि नहीं? हमर गांव डहर तो नहीं बैठारे, आप मन के गांव तरफ काली चाहे लक्ष्मी बैठारथे कि नहीं, कमेंट म जरूर बतइहा। अउ मतलब धीरे धीरे ना रौनक ह हमर गांव के सिरात जात हे। हालांकि ये बात ला मोला नहीं बोलना चाहिए, फिर भी से बतात हों, आप मन के गांव तरफ कइसन ह अभी हालात हो गे हवे गांव ह। पहली रात दिन बढ़िया बरोबर जस गीत बजाए गाए हमर गांव म, जैसे नौ दिन तक दुर्गा रहे त। अउ आप मन देखे होइहा कि नहीं देखे होइहा, नहीं देखे होइहा त जरूर देखिहा कि जब मैया जी के विसर्जन होइस त डीजे सेटअप लगे रहिस, त आप मन के गांव तरफ लगे रहिस कि नहीं? त मतलब पहले ऐसे रहे कि गंगा स्नान के लिए मैया जी जाए त बढ़िया मांदर, हारमोनियम अउ महिला मन, माई लोगन मन जस गीत गाए अउ देवता चढ़े। लेकिन ए साल ऐसे होइस हे, पहली मोर जानत भर म कि एको झी देवता नहीं चढ़े रहिस हे, बसरत डीजे के साथ म नाचेन गाएन अउ मैया जी ला गंगा स्नान बर लेगे रहेन। त पहली ऐसे रहे, देवता भी बढ़िया चढ़े रहे, बरुआ आए रहे। त आप मन के गांव तरफ अइसन हे, रहिस हे कि नहीं रहिस हे? अउ आज ये 15 अक्टूबर, अउ आज एक जने महापुरुष के जयंती मनाए जथे, जेखर नाम हवे एपीजे अब्दुल कलाम। त कोन कोन मन ला मालूम हवे कि 15 अक्टूबर के एपीजे अब्दुल कलाम मन के जयंती मनाए जाथे करके? अउ हमर पूर्व राष्ट्रपति भी रहिन हे, अउ जिन मन ला मिसाइल मैन के नाम से भी जाने जाथे, वैज्ञानिक भी रहिन हे अउ इंजीनियर भी रहिन हे। त एपीजे अब्दुल कलाम के पूरा नाम हवे अवुल फकीर जैनुलाब्दीन कलाम, मतलब ए पहली राष्ट्रपति जिखर नाम ह इतका लंबा हवे। त ऐसे कोन कोन मन ला आज पता चलिस हे वीडियो ला देखे के बाद कि पहली ले मालूम रहिस हे कि बाद म पता चलिस हे वीडियो ला देखे के बाद, जरूर बतइहा। अउ हमर घर के अंगना म एदे फेर आज सीर बहरी सुखात हे। आप मन के गांव तरफ मिलथे के नहीं? त एहा मतलब सुखो के जतन दे रहबो त एहा काम में आही, अउ अगर कच्चा जतना त ओहा मतलब सर जही, त मतलब ओहा फेर बहरी बनावत नहीं बने अउ सुखा जा रही, त एहा मतलब नी सरे। अउ का बोलथे, एहर हमर पैसा बचत बरे, दाई, मौसी, दीदी, ममा दाई, सब कोई सिले ला, मतलब बनाए ला जान देथे, बहरी गाँथे ला। त मतलब जैसे एक ठे बहरी हा एक महीना चल देथे, त मतलब एक महीना के पैसा बाँच जथे। अउ एहा मतलब भगवान द्वारा हमला प्राकृतिक उपहार मिले हे। त आप मन के गांव तरफ रथे कि नहीं? अउ एक ठी गाना भी हवे छत्तीसगढ़ी, सिर बाहरी ओ टूरी मारे झकोर के एक ठी गाना आप मन सुने हे कि नहीं, जरूर बताइए, सुने होइहा त। अउ नहीं तो यूट्यूब म खोज के देखिहा। अउ इतका कन ला एक के बार नहीं गाथन, काबर कि मोर दीदी हे अउ मोर छोटे बहिनी, मतलब जेन ला हमर गाँव घर म नोनी बोलथन, छोटे रथे त, त उहाँ के मन अगर आही त दाई दीदी मौसी मन दे देही, अउ अगर उहाँ घर होही त नहीं ले जही, अउ नहीं तो जतन दे रबो त सब ला नहीं गाँथ रबो त एक ठी ह सिरावत जही, मतलब खियात जही बाहरी ह, त गाँथ के बहरब, नहीं तो गाँथ भी दे रही अगर जुच्छा रही, खाली टाइम रही मौसी दाई दीदी मन त। संगवारी हो, ए दे दाई हर फट्टा फट्टा छीता ला टोर के लाने हे, अभी नी पाके हे। त ए दे अइसन हे बन म कांदी म करके, मतलब एला रात भर रख देही, त हे बढ़िया कल खवाऊ हो जही। त आप मन के गांव तरफ अइसन हे पकोथा कि नहीं पकोवा? अउ संगवारी हो, मैं हा अपन गांव के ठकुरदैया माता चौरा पहुंच गए हूँ। अउ देख सकत है, यह हमर मैया जी विराजमान रहिन हे। अउ मैया जी के जाए के बाद पूरा यह ह वीरान लगत, सुनसान लगत हे, कोई भी आदमी नहीं। अउ ए दे मोर दो जने संगी मन हे, त ई मन एखर लिए आ हमें, काबर कि हमर जेन ब्राह्मण रहिस हे, बाम्हन रहिस, महाराज रहिस हे, तेन मन पूजा करात रहिन, त उखर नरियल हे, चौर हे, धान हे, अउ का बोलथे, उखर जे रोजी रोटी पैसा हवे, तेन ला पहुँचाए जाबो। तई मना हमें, त आप मन के गांव तरफ पहुँचा डाला कि अभी हमरे कस बचा हव पहुँचाए ला। त ए दे, ए चौर हे, अउ एमा धान हवे, तेन ला पहुँचाए जाबो, अउ एमा ओखर साड़ी, छया वगैरह, ऐना हे, तेन मन ला पहुँचाए जाबो। अउ एमा लाई हर बाँच गे हवे, आटा हे एतके कन बाँचे हवे, ये छोटे पाकिट। अउ ए चौर ला हमरे समिति के एक झन मांगे रहिस, तेला देबो। अउ ए दे सद्धरा हड़िया, त एला एखर लिए ठंडा नी करे हन, विसर्जन नी करे हन, काबर कि कहूँ अवइया साल म फेर दुर्गा मैया के मूर्ति स्थापना करब, त अइसन हे सद्धरा नहाए बर बिसाए ला मत परे करके। अब पता नहीं अवइया साल म स्थापना करत हन कि नी करत हन हमर गाँव म। अउ ए दे मांदर मन, मृदंग मन टंगा हवे। त आप मन के गाँव तरफ अइसन ही टांग दे रथे कि नहीं नवरात्रि नहाके के बाद? अउ ए डहर नगाड़ा हवे, अउ ए दे माइक स्टैंड मन हवे, अउ आधा नगाड़ा हे दे भियां म हवे। अउ ए हरे झांझ मंजीरा, अगरबत्ती एतके कन बाँच गे हवे। अउ ए ह कलश हड़िया ए।